ससुरा में अगिया लगावताड़ा। अरे सब का करताड़ा? तो का करी बतावा? जानू हमरा के कसम धरावताड़ा, काहे ससुरा में अगिया लगावताड़ा। से नूरा के लाज तू बचई हानु हो। हमरो सुनो भले भतरा के सुतई हो का तो किया लगई हो। भले भतरा के सुतई हो तो किया लगई हो। हमसे ना हो पाई। अरे तू चाहबू तो सब हो जाई। नैहर के बतिया भूला जानू हो, काहे के देता डसा जानू हो। काहे ऐसे करेला? अरे हमार जियो तो खुदे मोहाल भइल बा। से नूर लगई बुतू पियावा के नाम के। हाँ हो हम नहीं रहब कोनो काम के। मिले आई तोहरो से बोलई हानु हो। ठीक बा सुना भले भतरा के सुतई हो डबल तकिया लगई हो। भले भतरा के सुतई हो डबल तकिया लगई हो। ऐसे कैसे हो पाई? अरे सब होला। पूछिए जे बिमल से तो का हम बताई, आशीष के अलावा जे तकिया लगाई। अरे हमरो बारे में सोचो का हंस करके भाव बुझा माने नहीं मौन हो। काहे हो? आनंद डिपी के हो धन हो। फिर नाही बतियाए कढ़ई हानु हो। का है भले